हाँ हाँ महाराज। हाँ महाराज। जजमान। नहीं नहीं महाराज, अपने के भोजन तैयारी भए रहल छै गुरुदेव। जल्दी करा हरी जजमान। ठीक छै महाराज, कह रहल छियै। अपने बस से आराम से बाबा, कुछ ही क्षण में विलम्ब नहीं छै महाराज, अपने के भोजन तैयार भए रहल छै गुरुदेव। आहा हा ए हो हो न जा चनिया धराम राज। बाबा हो नहीं गजरा दुनिया सारा हो सार। एहो एहा बाचनिया बाराम राम। एहो इहा चकारो। ओ आ हे हो जय कोई तेरा पूजैया, हे बाबा पूजैया हो बाबा, दार हे हो राम। जाओ बजा बजाओ, एहन बजा बाबा जब दू चार जगह मिल जेता तऽ नाश भए जेबै। एहो जे तोरा पूजैतै, बाबा पूजै छै दुनिया हो, सोहाई। ओहो तो रईत हौ जा चनिया, बाबा कोई नहीं हो रईतई, आब हे होया। एहो भगवती के रस तू रसिलवा, बाबा चलो दुलरुआ, पाल रे होरा। स्वामी। हाँ हरिणी। एहो सब जला बोल जल गेलै, बेटा के मांस के तनियो टा फरक नहीं पड़ै छै स्वामी। हाँ हरिणिया। बाबा से पूछियो कि सब जलावन जल गेलै, लेकिन बेटा के मांस के फरक नहीं छै स्वामी। ठीक छै हरिणिया, अपने हम पूछ लै छियै बाबा महाराज से। बाबा। हे परम पिता, हे बाबा, सौसे पटनापुर गाम के जलावन जल गेले, लेकिन मधुमांस नहीं सिझैया महाराज। ए हो हरि जजमान। हाँ महाराज। तोरा भीतर बहुत छल कपट छा। हे महाराज, अपने की बोले छी परमात्मा? हरि जजमान। हाँ हाँ महाराज। ए हो हरि जजमान। हाँ महाराज। तू अपना बेटा के मुंडी काट के हाँ कोठी दोगा में राख दलहया। सरकार ठीक छे, हम हरिणिया से पूछे छे महाराज। जल्दी पूछा हरि जजमान, बहुत लेट हो रहा है। ठीक छे महाराज। आए आए सुन लो हमारा बचनिया, हरिणिया ये सुन लो लल पटाना हाँ हरिणिया, हे हरिणिया। स्वामी। हाँ। की कहलक बाबा? गुरु महाराज कहिया, हे हरिदास, अपने बेटा के मुंडी के चोरा ले लिए की हरिणिया, अपने चोरा ले लिए है? सही बात से स्वामी। हे हरिणिया, गुरु महाराज कहिया कि बेटा के मुंडी लाइव का कुट के मधु मांसो मिला दियो। स्वामी। हाँ। सोचलिए कि बेटा तो संसार से चल गई, हाँ लेकिन बेटा के मुंह न देख के संसार में धीरज बाबू भगवान हो। हाँ हरिणिया। कौन जजना आजा चैछे ठाकुर जी। हाँ हरिणिया, गुरु महाराज कहिया बेटा के मुंडी कुट के मधु मांसो मिला दियो। ठीक छे स्वामी। ठीक छै हरिणिया, अपने कुट दियो। आहा धर्मा का रहिते न प्रभु जी, बार बार गई जनिया हो हई छै, हई छै गुरु जी हो भारी हो भारी गई जान। ए स्वामी। हाँ हरिणिया। आए स्वामी। बोलो हरिणिया। आए के नाम ए बेटा के सिरा है कुटा पई। ए कुटा बेल कर पई। हाँ महाराज। बेटा के मुरी कुट के हाँ महाराज। मधु मंस में मिलवा पड़ता मधु हरिदास। ठीक छे महाराज, हम ए मिला हो हरि जजमान। हाँ। You're listening. एको बूंद गिरता तो मधु मांस नहीं सिझता। ठीक छे महाराज, नहीं गिरते गुरुदेव। एको बूंद गिरना नहीं चाहिए। ठीक छे महाराज। जल्दी करो। ठीक छे महाराज, अपने बैसियो बाबा। ए गया जुई के दीना में कूटबई। हेलो। गे माई हो कूटबई गे बेटा। Hello hello. सी अब ये मंटू बाबू के माता जी भगवान के दरबार में शानदार 100 रुपया भेज के मंटू बाबू के माता जी से त्रोटी क्रोटी क्षमा चाहे। भगवान हो। हरिणिया, अपने काम करियो, बहुत काने छे हरिणिया। कमरा जो दुख दल हो ऐ संसार में ककरो नहीं दुख। स्वामी। हाँ हरिणिया। उठ ले लिए स्वामी। ठीक छे, मिला दियो हरिणिया। हेलो, आइए, आप हैं चुनका कुमार, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 101 रुपये दिए हैं। मैं भगवान से कामना करना चाहूंगा कि इस महादानी बाबू के घर में माँ सरस्वती विद्या के भंडार दे। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आगे माता जी, आगे आजू दिन सी जाबी बेटा के मासा आमे सी जाबी आई गे माता जी। आगे माता जी। आजो दिन से जाबी आई बेटा के माता विजय ने कर के मात माइयो। आई। बेटा के मांसा सीझाई में करियौगे। आइए मंजीत कुमार और सोनम कुमारी, इन दोनों भगवान के दरबार में शानदार 21 रुपए दिए हैं। माँ सरस्वती उन दानी के घर में विद्या की भंडार दे। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। सामी। हाँ हरिणिया। एहे मांस के तनियो गो फरक नहीं छो। मांस नहीं सिझैया। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछै छियै। ठीक छै अपने, हम गुरु महाराज से पूछै हेलो छियै। हेलो। महाराज। हाँ हो हरि जजमान। महाराज, अपने कहलिए बेटा के मुंडी कूट के मधु मांस में मिला देले। महाराज, बेटा के मुंडी कूट के मिला देलिए महाराज, लेकिन मधु मांस सीज नहीं रहले महाराज। ए हो हरि जजमान। हाँ हाँ महाराज। मधु मांस वना नहीं सिजता। तब केना सिजते महाराज? ए हो हरि जजमान। हाँ। तू अपना हरिनिया के हाँ। बाया टांग चूल में लगा दहा, तभे मधु मांस सिजता। ठीक छै महाराज। जल्दी करो हरि हरि जजमान। गा रहल छी महाराज। ओ किया चचना जाचै चान गुरुजी, आज के दिनमा हो हमारा जात छाना हो पटना हो पूरना नगार में। आहो भरमा होता रईते महात्मा, बार बार गई जनिया करईछा, कर छाना हो भारी हो भारी गई गई जान। आइए आप महान दानी बाबू देवराज बाबू जानकी नगर विनोबा ग्राम, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 51 रुपए नवाजे हैं। मैं देवराज बाबू के घर में माँ सरस्वती विद्या की भंडार दे। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। दानी बाबू के मनसा मोहन पूरा ए भगवती माँ। दानी बाबू के मनसा मोहन पूरा ए भगवती माँ। दानी के मनसा मोहन पूरा ए सरस्वती माँ। सरस्वती माँ भगवती माँ, सरस्वती माँ भगवती माँ। दानी के मनसा मोहन पूरा हे सरस्वती माँ। दानी के मनसा मोहन पूरा हे सरस्वती। ठीक छै महाराज, कह रहल छै, हे गुरुदेव, हे परम पिता परमेश्वर, आह दुख ही के साथी न गुरु जी के करो न कोई हो हई छै, नाही हई छै हो दुनिया हो जाना संसार में। संसार में। आगे जन्म देला कई माई बाप, विधना गेला बनक छालै, अपनै के काम रब सक देरा तेरा पार। की कहलक स्वामी? हे हरिनिया, गुरु महाराज कहलकै, हे हरिदास,